बोलो भाई सब संतन की जय। आ संके मनाम तोन दीने लोक। तरी जगे माई तूची माया एक। जेरे बळेती चालई पसारो। मारो जाच तोन सेवालाल हमारो। व्यसने कनेती भाया हमेना बचानो। माणुसकीरो चारो भाई सा पर देणो। बेटे, याडी बाप, भाई बहिनो, गजू, तू थाम। आज हमारे राठोड परिवारेम आज एक भगवंत सेवालाल महाराज, जय सेवालाल, मोतीवाळो, आज ये तांडेप हमारे राठोड परिवारे महान दुःख करगो भगवान। वाह। पण चालेनी, मनेरी वात से करेवाळो रघुनाथ। हा वरे। आज हमारे शिवाजी सोमा राठोड, हमारे राठोड साहेब, आज 2 वर्षेपूर्वी 15 दनेम मीनाम फोनेम बोलतानी मार्गदर्शन द हमारे सरपंच साहेब प्रेमदास बापूना घटना वेगी बस जना माहिती दिने। हा। अन हमेन बोले, महाराज, आप तम भी कार्यक्रम थोडा कम कर दो कलागो। आपण जिया जग्या तो आंग खूप वेळ छ। तो वरेच ऊपर भगवान एक काळी रुडी नाको। वाह। हाय दुःख हमारे वस्तीमा, हमारे राठोड परिवारेमा करतानी ओर बेटा राजेश शिवाजी राठोड, विजय शिवाजी राठोड, संजय शिवाजी राठोड। ये त्रिमूर्ती बापेर नामेर सारू, बापेर आत्मान शांती म्हणून भगवान करतानी आज अन्नदान बापेर नामेरो चालू छ, आज नामदान छ। भगवानेन विनंती करा की प्रभु, हमारो सरपंच साहेब, हमारो राठोड साहेब, शिवाजी राठोड तारे समू आयच। शाबास। ये आत्मान चिरकाल शांती दा। अरे वा। चिरकाल शांती म्हणजे तिन्ही तालेम जर वो जन्म वे ओजी फेर। हा रे। तोर आत्मान शांती म्हणू। हमारो बापू कती कार्यक्रमेमा, हा, भजनेमा, सामळेन संसारेमा वेळ कोनी मळी करतानी आज, वा, वा, वरना मेरो भजन अन्नदान करतू करतू मनक्या कती कमी पड जावच। शाबास। वर सर्व आज अन्नदान वेगो। हा बरे। अन वर आत्मान शांती म्हणू करतानी। वा, वा, वा। बरेच वेळ कमीच, बरेच महाराज आयेच। आज दुःख छ। कहाणी दुखेरी छ। हा। छेनी सुखेरी काई कहाणी कुमारी बापूरी। अरे वा। हमार भीमराव महाराज कहाणी केन चलेगो। हा बाई। धन्य छ। शाबास। करतानी आजो, आजो रे भाया बोराजी। करतानी सेवालाल महाराजेन वंदन करतो यो। वा वा। हमारे ये भजनेना प्रथम नमन हमारे सेवालाल महाराज। शाबास। हमारे बापुरे आत्मान शांती मळणू। हा। अरे थानो आयो तो जे हमारे एक घरेमा। वा, वा, वा। ये जो वस्तीमा असो एक सरपंच करतानी। हा। पामणो मेल, पामणो। मेल। जगदंबे रेखाड़वाली समाजेरी। आहा। अंबोवाली जगदंबे रकाडबानी समाजेरी। वा, वा। या भुवन ये रकाडबानी समाजेरी। हाव। बहाला का तारा। या तो बला करे हमेरा रखवाली ओ। सेवालाल महाराजेन भक्ती दिनी आणि हा, दिनी हा। करतानी हमारे समाजेन वसंतराव नाईक एक महान संत सरीको मनक्या मेली हमारे समाजेम अनेक अनेक हीरा। वा रे वा। करतानी हमेन असी मूर्ती देखेन मळीच। वा, वा। असे स्टेज, हवन, मंडप करतानी या। एवढा भयंकर कार्यक्रम। साधू संत। वेद पुराण माता रोगावा। करतानी वो जगदंबा देवीना वंदन केदे याडी जन मेरू मदे पुनीरा। हाव रे। ब्रह्मा विष्णु महेश्वरो रक्षण करेवाळ सारी दुनिया। वाह। रखाडेवाळ तारे हातेम छ। जरूर। तोन वंदन किदे, वंदन। किदे। हाय निमतेरो कारण छ आजेरो। हाव, हाव। हाय नाशिवंत देह छ। हा, हा। हाव। नाशिवंत देह जायवाळो छ करतानी सेन मालम छ। वाह। करतानी वो सेवा भायाना ध्यान करा। ए सेवा भाया नाम गाओ। हा, हा। ए तारे चरणे मानी नाव। वाह, वाह। मारम दोरम तो आवो रे आवो। भगवान। हाव। आजी राम कचेरी भरीच आई सभा सेवालाल महाराज। हाव रे। हाय नाशिवंत नर देह कुडी। वाह। नाम तारो साब नेरी वडी। वाह, वाह। हमारे बापू। हा। हाव, तर समूह आयच। तारे नामेती लाखो विघ्न पडच। हा, लाखो दूर धासच तार वाटेती काळ। हमारे बापूरे, हमारे शिवाजी नायकेर हातेती काई जर पाप वेगो या। हा। ई भी धरा सकत तार नाम। वा रे वा। म्हणजे ऊच कोनी। वा। ए संसारेमा मेरो पाप। संसारेमा वे जाय पाप। वा, वा। हे भगवान। हो। ए जलमा दिने छ याडी बाप। वा, वा। मग येन छोडन केरे चरणेम जाऊ सेवा भाया। हा, हा। आज हमारे राजू विजू सुंदर बाप चलेगो। चलेगो। भिया। हो। लाख रुपयारो बाप। वा। दिस बगलाती धोळो। माता माऊलीरो जीवाळो रे, जसो कोडियारो माळो, मत खावो याडी बापेती टाळो। वा। भगवंता, याडी बापे सवाई देव छेनी रे। जगेर माई देव छेनी करन ये भजने बदल हमारे पूज्य सुनील आडे इंदूर समुती 51 रुपया। शानुबाई दत्तू चव्हाण इंदूर समुती 51 रुपया। मंगूबाई अरुण पवार विट्टा, हा, नाम बोला। पूज्य सुनील आडे इंदूर समुती 51 रुपया, रेवा लातूर जिल्हा। वा रे वा। अनुसया दत्तू चव्हाण, रेणार कोठाळा तांडा, इंदूर समुती 51 रुपया। मंगूबाई अरुण पवार, इंदूर समुती 51 रुपया, विट्टा तांडा। यशोदाबाई वामन आडे, पोखर्णी तांडा, इंदूर समुती 51 रुपया। मेनकाबाई पंडित पवार, औंढा, हा, हमार तालुकाती पण आता है सर, काही ना तो भी है। ये बाई समुती भी 51 रुपया। शोभाबाई कृष्ण चव्हाण, रेवाळ पांगरी तांडा, इंदूर समुती 51 रुपया। सुनीता अशोक चव्हाण, इंदूर समुती 51 रुपया, रेवाळ सायखेडा तांडा। संगीता पिंटू पवार, इंदूर समुती 51 रुपया, रेवाळ पोखर्णी तांडा। ये हमारे भेने बदल, भेने हमारे बापूरे लडी बदल 51 51 रुपया दिने, धन प्रभु भजन काही रा। सेवा भाया गुण गाऊ। तारे चरणे लीन वे जाऊ। हाव, मग रमतो रमतो आज राम रमेर छ भिया। हाव, राम रमेर जागा छ। हाव। हाव नी। आज दुखेर छ पण आज भगवानेर गजेर छ। वा रे वा। आज हमार शिवाजी नायकेर जय जयकार। जय जयकार छ आज। याच साठी केला होता आता शेवटचा दिवस गोड व्हावा। करतानी। हा। ए सेवा भाया। करतानी प्रभु, साधू संत तोन वर्णन के तार नाम असो अमर छ। हा, हा। तारे नामेती वा, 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 वा। अनेक काळ टळच, काळ टळे छे। हा, कर्मगती टळेनी, कर्मगती टळे। कर्मगती टाळे, गती टाळेनी रा। कर्मगती साधू संत ऋषी मुनी मोठे मोठे। हा। रती महारथी। वा रे वा। ओर नसीबेम ते लकमेलोच भिया। ओ नसीबेर किरेर आंग जाताय कोनी छ। वा रे वा। हाव। उच कोनी। हा। भगवानेर बापेन कोनी जाणू लागो। वा वा। हाव, काई आपण तो सामान्य मनक्या छा भिया, जे आपणे नसीबेम लकमेलोच। वा रे वा। तरी संत कच, एक रमागती रे। स्वतःरे रामेना वरो कर्म कोनी कळो भिया, वरो कर्म टळो कोनी। वा, वा, वा। कर्म गती टाळेती टळेनी। टळेनी, टळेनी। हा। दशरथ राजा। शाबास। हा, वन टळी कोनी भिया, राम राम करतानी बेटा सारू प्राण देनो। हा। वसेच। हा, हा। हरिचंद राजा परोपकारी। शाबास। पण वरी नसीबेरी वात वन कोनी कळी, वन कोनी। कर्मागती। मनेर वात काई चालेनी, साधू संत खरेच केगे भिया। हा। कर्मगती टाळेती टळेनी। काई चालेनी मनेरी वात, से करेवाळो रघुनाथ। शाबास। हमार शिवाजी नायक, हमारो शिवाजी सरपंच, हमारो बापू। हा, हा। और देखो, काई वर कहाणी छ। हावडी। और मनेम र मनक्यारे जीवनेम र। शाबास। मनक्या मनेर माई चितू करच, म हाई कर्यो। वरे बाबा। पण हमारे सरपंच साहेबेरो सपनो अपुरो रेगो थोडा। हा, हा। हा। अपुरो रेगो, म घरेन जाई मार नात्या पोतेन बोलियो। शाबास। मार बेटा बोडीन। हा। पण मनेरी वात चालेनी भिया, जागेरी वात जागे रेगी और आशा। हा, हा। करतानी प्रभु। वा, वा। बेटीती कोनी बोलो, बेटाती कोनी बोलो। पाटो। हा। अरे हमार शिवाजी राठोड। वा, वा, वा। अन दुखेर भिया इलेक्शन चालू रे, इलेक्शन चालू 2 वर्ष। शाबास। और राजू, विजू, संजू खूब काई इलेक्शनेन पिसा लगाय। हा। पण दुख, हा, हाई विजय वेगो। जरूर रे। अन हमार राठोड साहेब हारगो भिया, राठोड साहेब हारगो रे। हा। केलागो म होटो जायू। हा। मनेर माई चितवेल मार सारी नात्या, पोत, पत्नी, बेटी, बेटा। वा, वा, वा। सेन बोली पण विची चिती वात चालेनी भिया। कोनी चाले। बेटीती कोनी बोलो, बेटाती कोनी बोलो। लक्ष्मण नंदू चव्हाण रेवाळ, 10 रुपया इंदूर समिती चाकुरकर। हाँ, हमारे अर्जुन पवार, ये हमार पवार साहेब समिती हमार बापूर लडी बदल 51 रुपया आज बापूर लडी, बापूर लडी। जना हमारे से भेने मलताणीन, वोरी बेटी से मलताणीन। वा, वा। 51 रुपया दिनी हमार भजनी मंडळीन धन्य। शाबास। ए 3 तारीख। आये जुलारे मा। वा, शाबाश। शेरा बापा बेटेचा राजू, इजू संजरो बाप छेनी मारो राम। वा, वा, वा। हे भगवान। हा। सेवा भाया। हो। शेर याडी बाप, शेर बाप देखतानी। शाबाश। ए मारे बापे। कोनी दिनो काई छुटी। ए सारी पामाना। पुढचा गीतारी चिठी। आब कोणाचे रूपे माते ते कोई मन गमरो कोनी भिया, सारी लोकुन गमरो छे, एक हमारो सरपंच साहेब। हा। कतीतरी या परिसरेमा आये तो फोन करन बलाले, चिया पाणी तरी पिवो। वारे वा। आवडा मनक्या। हा। हम ओर बाल बच्चा समान पण उभरे जाव। हा बरे। हा, गमरो कोनी छा। कोनी। मन आसाडू वाटो कोनी। वा वा। का? हा। काई लायो देव कठीनेरी रे। ए कोनी किदो ओ बाबे समाया। बेटी देखरीच चारी वडी भिया। हा। बेटीन याडी बाप चावछ रे। अरे वा वा। भगवान। हा। सारी देशेन पडगी चिठी। हा। हमारे बाबलेन का छुटी प्रभु? कोनी। हा, एक आपणी संस्कृतीच बंजारा माई। हा। एक डोकरी की। काय की? आजू खेवी, बाजू खेवी, आया जाओ मारे बाबले रे आंगणा खेवी रे। अतरा दन ओरी बेटीन आटातो तो, हा, हा। भलाई गामेर छोरीरो बाप समागो छ। वा, वा। आज हावडी। ओरे आंगणेमा। हा। बिजळी कडकी करतानी भिया। शाबास। भेन रोरी छ भेन। रोरी छ। मोरी रारा। ये भजनेन समर्थाने हमारे बापूर लडी बदल भेन केरीच, मोबी वीरा रे। हा, कनासी मलिया भाई भाई। बापू दिसेनी रे, चलेगो परपलकेरे माई। वा, वा, वा। हर दावरे वीरा। हा, रोती बेटी घरे माई। करतानी ये भजनेन सामळतानी हमारे सचिन ज्ञानोबा राठोड, डॉक्टर मुंबई, डॉक्टर साहेब इंदूर समुती 51 रुपया, MBSN Mumbai Indore समुती 51 रुपया और साथों साथ सुभाष काही तुषार ज्ञानोबा राठोड, medical B pharmacy, Osmanabad, Indore समुती 51 रुपया। हमारे भजनी मंडळी नाव छ 100 रुपया। हा। धन्यवाद छ हमारे 100 रुपया, 200 रुपया माई। तो हमारे ये बापूर लडी सामळतानी हमारे कैलासवासी शिवाजी राठोड, भाणजो उंदुरो बालाजी पवार, इंदुरे समुती 51 रुपया। हा, 151 रुपया हमारे भजनी मंडळीन मळच। सेवालाल महाराज सेमकी याडी, जेताबाई सेवाबाई उंदुरे संसारेम यश दिय करतानी। हा, हा। बेनेर माया, बेटीर माया तुटरीच। वा रे वा। ओ बीबी। करतानी प्रभुवास कहाणी मोठ छ, दुखेर छ। हा, हा। पण आला देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले? हा। तम लाखो चतुराई कीदो तो मरण चुकेनी, मरण। शिवाजी छोडना चाले रे। सारी तारेना सुनो करा बोला। बापू छोडना चाले बोला। शिवाजी छोडना चाले रे। सारी तारेना सुनो करा बोला। हा?